પ્રગટ હોય આકાશ દાબી દુબી દાબી દુબી દાબી દુબી દાબી દાબી દુબી નારી કસ્તુરી કી બા એટલા માટે ભક્તિ કરી જાઉં મારો છે પ્યાર દિલમાં એ ભક્તિ ભક્તિ કરી જાઉં મારો છે પ્યાર દિલમાં જીવનનો સુર ચાલે જીવનના સુર ચાલે અરે જીવન જીવનનો સુર ચાલે તે એક તાર દીમાં દિલમાં ભક્તિ કરી જાઉં મિથ્યા જગત ને જાણું સત બ્રહ્મ એક માનું અરે મિથ્યા જગત ને જાણું સત બ્રહ્મ એક જોયું અસાર જગમાં જોયું અસાર જગમાં તો સાર ક્યાં છે મેં જોયું सार को ढूंढो सार किधर है मैं जोयूं असार जगમાં સાચો છે સાર દિલમાં જીવનનો સુર ચાલે જીવનના સુર ચાલે તે એક તાર દિલમાં
माने न माने कोई भले माने न माने कोई ना ना माने न माने कोई मारो छे यार दिल में जीवन ना अनामी छे विश्वव्यापी नामी छता अनामी नामी छता अनामी छे विश्वव्यापी अज्ञानियों सुजाने अज्ञानियों सुजाने ओला अज्ञानियों सुजाने हे जगनानी अज्ञानियों सुजाने उल्टा नु राखे विकार दिल मां जीवन बाहर दृष्टि अंतर तपास तारो अरे तू कर बंद बाहर दृष्टि अंतर तपास तारो आँखी ने जो जना से झांकी ने जो जना से झांकी ने जो जना से झांकी ने जो जना से साचो सितार दिल में कर बंद बाहर दृष्टि बंद करी नाख अंदर डूबकी मार एटले मोती मळे कवि किए कर बंद बाहर दृष्टि अंतर तपासता झांकी ने जो जना से झांकी ने जो जना से झांकी ने जना से झांक उस्ताद तू मुके यहाँ बेटो ऑडियंस कारण के मुके नंबर અહીંયા જે કાઈ પણ આવક થવાની છે એ તમામે તમામ
જે તમે આપશો ભગવાને જેટલું શનિદેવે મહાકાલે આપ્યું હોય એ અહીંને જે સેવાકીય પ્રવૃત્તિઓ ચાલે છે વિવિધ સેવાકીય પ્રવૃત્તિઓમાં વાપરવામાં આવશે એટલે દિલ ખોલીને અહીં કલાકાર બધા આવ્યા છે યોગેશપુરીજી નીલેશજી હુંજી હા હા તે એટલે છોકરો આમ મુલા તું કરો હા એમ ભૂદેવજી એટલે આપજો બાપ દેવાનું ઠેકાણું છે ઈ વરી કોક ડઈ દે અટાઈ વાળા જી દાય પાંકે તો પૂરો જ કરી ને પૂરી જોઈએ અટાઈ में પૂરો થઈ જાય હું તાંજી આવતી ગચ્છ છે વધારે અટાઈ આય એ પંચ આય કઈક કઈક લખ્યા में 7:30 આય ઉસ્તાદ તો કે નડાઈ તો ના ને કી હેડો આજે લાગે તો જાણે સની નડે વધ ઘાસ હે તો એન કે ન નડે સાહેબ ઈ જો કો ભૂસો ભૂસ કરી તો જય હો ઝાંખીને જો જણાશે ઝાંખીને જો જણાશે સાચો ચિતાર દિલમાં સત સેવા પ્રેમ ભક્તિ સતાર નીત જાચું મને તો તુજે માં વિચારી દે એવા વિચાર દે મને જેવા વિચાર દે મને એવા વિચાર દે પરમેશ્વર તું દિલમાં संभाल उठत बैठत आत्मा चालता चितारे उठत बैठत आत्मा चालता चिता पट्टो करी
ભુજ ગામ ભજનનું ગામ છે, વજન કરી શકે એવું ગામ છે સાહેબ. સારા શ્રોતા દરેક પ્રકારના મળે, પછી ભજન હોય કે ગઝલ હોય, કવાલી હોય, શેરો શાયરી હોય. એટલે અહીંયા ભગવાન ભોળિયોનાથ આપ બધા આવ્યા છો, સાધુ સંતો આવ્યા છે. ત્યારે એક ભજનની જ્યારે વાત આવી હમણાં, બહુ સુરીલી વાત, બહુ સુરીલી ફરમાઈ. એટલે અલખ કે અમલ પર અલખ કે અમલ પર અલખ કે अमल पर चढ़े योगियों को अलख के अमल पर चढ़े योगियों को जनाए तरण सम जगत बादशाही अलख के अमल चढ़े योगियों को जनाए तरन सन जगत बादशाही अलख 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 अलग के अमल पर कृष्णा भिखारी जो मिले शहनशाही न टूटे वहां तक कहां बादशाही ऐसा हो कि शाही अदल फकीर ऐसा हो कि शाही अदल फकीराई सर्व त्याग कर जिसने तृष्णा मिटाई अलग के अमल पर आलख आलख जो जो कदम पर है झुकती खलीक शादिया झुके रावण में तू बादशाही कदम पर है झुकती खलक सारी आई झुके रावण में तू बादशाही
जगत जहां गिरी है भीतर जिसने खाई फना के मुकामों से आशा उठाई अलख के अमल चढ़े योगियों को अलग अलग इधर बादशाही तो उधर भी बादशाही मीठे खोफ यारो फिरे मुफली शाही इधर बादशाही इधर बादशाही इधर बादशाही तो उधर बादशाही फकीरी है ऐसी अदल शहनशाही कहे लाल जिसने मस्ती को पाई कहे लाल जिसने मस्ती को पाई कैसी मस्ती मुझे मेरी मस्ती कहाँ लेके आई मुझे मेरी मस्ती कहाँ जहां मेरे अपने सिवा कुछ नहीं जहां मेरे अपने सिवा कुछ नहीं ये मस्ती पीले पीले भाई पीले पीले रस मीठा है राम का जो रस पीने से जबां पे नाम हो घनश्याम का पीने की बात है साहब भगवान का नाम भोड़िया का नाम शनिदेव का नाम कालों का काल उसका नाम महाकाल मेरा भोला है साहब मिनी जो पी है ना यो कोला याम खणो यार गंभीला करो कोथरा भरे आम मुझे पीजो करो तो कारण के सदकार्य माटे साहब गजूबा साहब भूदेव जी की मळे नला जाए पाला को उगे गंदा सी बई गाले नाना चोखो टकणी वे को घटवी रात ता चेत के मळे नला जाए इनला खपे बोडिया घर ला खपे असिया अतिए बराबर है साहब तो ईश्वરના નામનું રસ પીવાય તોનું વાત છે સાહેબ પણ ભગવાન રામ અને એ રામના નામ પાછળ તલ્લીન રાત દિવસ ભગવાન રામ गिरधर गोपाल दूसरा न कोई इम राम नाम में लीना ने देखा तो सब में राम ताके पद वंदन करूं जोगी जय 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 जलारा जलारा भगवान ना नाम पाछળ જેણે પોતાની પત્ની દાનમાં આપી દીધેલી ભગવાનને ભાગવું પડ્યું હોય સાહેબ એવું છે એનું ભજન નકર અઘરી બાબત છે સાહેબ આવી રીતે સ્વીકારી લોકો લઈ જા બાપ ભગવાન તારું ભલું કરે અને રોટલો જેમણે ખવરાવ્યો છે જોગી જલિયાણ એવા વીરબાઈ ના માંગા કરવા જાય વાત શ્રી હરિ કે વીરબાઈ ના માંગા
करवा जाए वात श्री हरि तेदी पत्नी न दान करीने आल्यो जला जोगिया ए जोगी जोगी तारो रे परचो भारी भूख्या नरिये भंडारी आमा तो तारो रे परचो भारी भूख्या नरिये भंडारी अने लंगड़ा ने हालता बनावा जलता जोगिया जोगी जलाराम तुम्हारी प्रेम भरी अखियां रे अखियां रे अखियां रे अखियां रे अखियां रे पापा जलाराम तारी प्रेम भरी अखियां गणे वाले बढ़िया नीलेश गाता पर बे पानी पीवा जाया जोगी मछंदरा जोगीना पर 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 बेरे पानी पीवा जाया जोगी मछंदरा तेदी वादड़ी नु छायो करी वादड़ी नो छायो करी आल्यो जला जोगिया तारो रे परचो भारी भूख्या नदिए भंडारी तारो रे परचो भारी भूख्या नदिए भंडारी लंगड़ा ने हालता बनावा जला देवा लंगड़ा ने हालता दाणानी कोठी तारी बापा अभेरे भराणी भारी जी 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 ए जलाराम जी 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 दाणानी कोठी ए तारी अभेरे भराणी भूख्या ने भोजन करावी भूख्या ने भोजन करावी आल्यो जला जोगिया तारो रे परचो भारी भूख्या नदिए भंडारी तारो रे परचो दो हे रघुराई धोवा दो रघुराई ए वाला जी तुम्हारा चरण मने धोवा दो रघुराई के मने शंक पड़ो मनो तुम्हारा पग धोवा दो हे रघुराई जी એટલે બાપ ભણજો પણ સાથે સાથે સંસ્કૃતની જતન કરજો પહેલા સંસ્કૃતિ પછી શિક્ષણ રાખજો બાપ મજા બહુ આવશે रोगो रोगो कोथरा खणी निशाड़ते नेकरी मपोजा था हाँ मायत्रे के गंजा मुछड़ाई जा हाँ मुता वेती मारो बाप अपन केटलुक याद राखे ओला भणेला भूली जाए पग मने धोवा दो रघुरा तो बात ही आवती थी कि दाता ने उस्मान अजता साहेब उस्मान किडाक पूजी है
એની કૃપા આવે તો કરતે કાવ નથી નારાયણ પંકજ ને એની કૃપા હોય ને રંકમાંથી સાહેબ રાવ બનાવી દે ગરીબ મિજાનો આકે કરોડપતિ અને કરોડે મિજાનો ઓચું તે રોડે તે પ્યો આટા ડે હાય હાય ઇનજી મજા આયા લે ભૂત ને ડાકણ ચયો તઈ કે મજા કન જાય છોકરા કે ડીયા હાલો થયું જો ગસર ગસર में ચાલો આવ તો उसने वैसा કરી कोई ने की नहीं कोई ना टिकियो प्राण करो टेक दो इनके शंका है इनके पूछे तो हाल भूतने डाकण दादा पंगर जाती भागे धारी ए मरेला मरेला पंखीड़ा दादू केरा दुखड़ा मटार जला जोगिया तारो रे परचो भारी भूख्या नदिए भंडारी तारो रे परचो भारी भूख्या नदिए भंडारी અને લંગડાને હાલતા બનાવ્યા જંતા अजनी उतर पार दे ताड़े कई तवार हारी हर संभारिया सरया थया संगार ए वसी पो मुझा यार तू भी सुकरे गिन वसन जा वस मुझा यार वे सुकरे गिन वसन जा सारंगे सारंग ग्रयो ऊपर सारंग थाई सारंग जो मुख का साथ देवे तो मुख का सारंग जाए कितला सारंग आया सारंगे सारंग ग्रयो सारंग कहता मोर बीजू नाम सारंग आयो एनु नाम कहता साप मोर से साप ने पकड़ी राख्यो छे सारंगे सारंग ग्रयो અને ઉપર સારંગ થાય એટલે કે ત્રીજું સારંગ આવ્યું જે કે પાંચ હોતા ગજણ સમજો ને ઈ ગાલ સારંગે સારંગ એટલે કે મોર પખી સારંગ નામ સપ કે પકડે અને મથે સારંગ નામે ગજણ जो आवाज थिए पण गजण से मोर के प्रेम पर आवाज देतो मो जो सारंग એટલે કે ઈ સપ મોમ જા નીકળી તો हुजे सारंग जो मुख से साथ देवे तो मुख का सारंग जा तो करो केणो भरोसे न रोणो कवि करो चेना के अजूणी अज गुजरई सुभाणे डी थी दो बियो राय चली दी कितरो जे में नित माप पियो
प्लीज हेल्प मी साहब कोई भरोसो ना काया जो कवि करो छे केर मरी वने माड़ू जो निकी ना तो केणो करो तो दोस्त हिन दुनिया मथे तू दबीज धन माल ए दोस्त ओ माय फ्रेंड दोस्त तू हिन दुनिया मथे दबीज धन माल करो केणो तू खा पी अने खेरियात कर मिठा के डिठिया काल भगवान समेत ने तू खाए गन मथानो पी गन हा खेलोता એટલે આકે બેઓ ન તો તા दूध जो જા તો दूध पियो આજે મને કડી કે ગાડું છે તો કૂથરીયું पियो ना साहब पियो खीर पियो गोई जो हाँ हाँ गोयूं बदजा साहब हिकड़ी अंगणे भुज में जग्या नवे पड़खे बड़खे गाम में के तो वाड़ा वारे गिन जा जी वरे ती पण गाय रख जा साहब એટલે ભગવાન સમય ને કઈક બીજા નકા કાયા જો નિકી ને ત્રેજ કડી જો है कारण કે દરેક ઠેકાણે કચ્છી એકાંતો સુણાયું તો એ જીવંત રહે એ મુજો પ્રયાસ है तो कड़े नु भरोसो कजे हिन काया जो कड़े नु भरोसो कजे अजूनी अज गुजरई ए पिड जी पल ना सुजे दे सुजे अजूनी अज गुजरई ए पिड जी पल ना सुजे कड़े ना भरोसो यार कजे हिन काया जो कड़े ना भरोसो यार कड़े ना भरोसो कजे हिन काया जो कड़े ना भरोसो कड़े ना भरोसो कजे हिन काया जो कड़े नु भरोसो कजेगा ना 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 को करी है इनके जरा शब्द मथे ध्यान सारे सखरे